जय जोहार। पहली बार दुबई का शानदार अंडर वाटर टनल फिर से बिजली लैंड मेला लगे हुए। संगवारी हो, आप मन बर लेके आए हैं दुबई का अंडर वाटर रायपुर में, आज छत्तीसगढ़ में। जय जोहार संगवारी मन ला। तो मैं आज आ हूँ रायपुर के रावाभाटा गांव में। तो डिज्नी लैंड मेला लगे हुए हे संगवारी हो यहाँ पे, और आप मन बर लेके आ हूँ मैं हाँ ये मस्त वीडियो। और चलो मैं आप मन ला ले जात हूँ यहाँ के अंडर वाटर फिर दिखलाए बर। तो ये हरे बाहर के नज़ारा जो कि हमन घूमे ला हन संगवारी हो। ये बाहर के नज़ारा है जो कि बहुत ही शानदार और बहुत ही भीड़ रहिस हे। यहाँ सब फोटो वोटो खिंचात रहिस हे। कितना शानदार लाइटिंग होए रहिस हे, मोर रायपुर लिखाए रहिस हे यहाँ पे, और सब फोटो वोटो यहाँ पे लेत रहिस हे। तो ये झूला देख के मोला बहुत खुशी महसूस होइस हे। आसमानी झूला है। मैं यहाँ से अंदर चले गे हूँ और अंदर जाए के बाद हमन फिर देखे के जो टिकट रहिस हे वो 100 रुपया लिस हे। और यहाँ से हमन अंदर चलत हन छोटे से मछली लेके बड़े तक के सफर। तो हमन यहाँ मछली देखे ला हन, ये देखो बहुत सुंदर से कलरफुल मछली है। और यहाँ अंदर बहुत भीड़ है और भैया मन अभी बहुत गर्मी के सीजन है, ऐसे करके गर्मी बहुत है, ऐसे करके एसी वेसी कूलर वूलर सब इंतजाम करे हे भैया मन। और यहाँ इतना ज़्यादा भीड़ है संडे के दिन हमन गे हन त। और प्लस ये देखो सब मछली मन ला घेर घेर के रखे हे भाई, यहाँ बहुत ज़्यादा ही आदमी है अंदर में और सब मछली देखत हे, सब वीडियो बनात हे, फोटो वोटो खिंचात हे। तो इस वजह से मैं यहाँ वीडियो ज़्यादा नहीं ले पा हूँ। जैसे जैसे हमन आगे बढ़बो वैसे वैसे मछली के साइज मन अभी बड़े होने लग जाही वीडियो मन ह। यहाँ सब फोटो वीडियो खिंचात हे, इसमें थोड़ा सा यहाँ से वीडियो ले ले रहे हूँ आप मन ला दिखलाए बर। ये देखो सुंदर से मछली है गोल्डन कलर के। और इधर और चलथन, जगह जगह कूलर लगे रहिस हे, गर्मी बहुत पड़ही अंदर में ऐसे करके, तो अच्छा इंतजाम करे रहिस हे। और मैं भी यहाँ पे थोड़ा सा वीडियो बनात रहे हूँ। वीडियो बनात रहे तो ये देखो मोला अजीब से अचंभव लगिस, ये काला मछली कौन से मछली, का नाम है एकर, मैं कंफ्यूज हो गे रहे हूँ मैं यहाँ। वैसे मैं मछली ज़्यादा नाम नहीं जानूँ, लेकिन ये काला मछली मोला बहुत ही पसंद है इसे। और ये काला मछली ला देखो ना कैसे है, एकदम सुंदर सुंदर से मछली है, का नाम है तेला तो मैं नहीं जानव। और एकर बाद में गोल्डन मछली भी देखे हूँ, जो कि हल्का गोल्डन और व्हाइट में रहिस हे, जो एकर बाद आही अभी। ओकर बाद में दिखलात हूँ आप मन ला, ये हरे गोल्डन व्हाइट मछली है, जो कि एकदम सुंदर सुंदर से मछली है। यहाँ मैं कभी नहीं देखे रहे हूँ ये सब मछली मन ला। और प्लस यहाँ जैसे जैसे हमन आगे बढ़त गे हन, वैसे वैसे मछली के साइज मन भी बड़े होत रहिस हे। और प्लस यहाँ बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, वैसे मजा आइस हे हमन यहाँ घूमे के रहेन त रावाभाटा में। और रायपुर में जो पहली बार आया है ना छत्तीसगढ़ में, हमें बहुत अच्छा लगिस हे। 15,000 मछली या प्रजाति रखे संगवारी हो, यहाँ बहुत सारा मछली है। और देखो ना, यहाँ से स्टार्ट होथे। वाओ, नाइस! ये है दुबई का शानदार अंडर वाटर फिश, जो कि मछली यहाँ से स्टार्ट होथे, छोटे से लेके बड़े की सफर। तो मैं आप मन ला दिखलात हूँ, मोला यहाँ से वहाँ तक जाना है। देखो, देख कितना दूर जाना है। तो मैं आप मन ला पूरा मछली दिखा दिखा तो नहीं जा सकूँ, क्योंकि ये बहुत ज़्यादा भीड़ है। मैं यहाँ से स्टार्ट करत हूँ। ये देखिए, ये बहुत सुंदर सुंदर मछली काला कलर के है। और एकर बाद में इतना सारा मछली देखे, ओकर बावजूद भी मैं एक ही मछली पहचाने हूँ, वो है जो है नाम तलबिया, जो कि गाँव मन में अधिकतर यही जानथे और मैं भी यही मछली जानती हूँ, तलबिया करके। तो ये हमार संगवारी है, ये है तलबिया। और यहाँ बहुत सारा नाम रहिस हे, ये जैसे कि बहुत सारा मछली रहिस हे ना, प्रजाति रहिस हे एकर मन के, तो यहाँ बहुत सारा है। और यहाँ मछली मन के खाना पानी, दाना वाना सब इंतजाम करे के, जैसे कि ये देखो, ये जीवाणु मछली टाइप के दिखत है। और यहाँ पे ऑक्सीजन जात रहिस मछली मन के, जो कि मछली मन भी ऑक्सीजन ले सके, ऐसे करके। तो यहाँ पे मैं थोड़ा सा वीडियो शूट करत रही हूँ। ये देखो, सामने से ये वीडियो शूट कर रही हूँ, मछली आप मन ला दिख रही है, इतना सारा मछली है। और रुको रुको, मैं आप मन ला आगे भी ले जाता हूँ, ताकि आप मन अच्छे से वीडियो देख सकें। और ये देखो, सुंदर से व्हाइट मछली है, ब्लैक मछली है, बहुत रंग बिरंग के मछली है। और यहाँ बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे और गर्मी भी बहुत रहिस हे, क्योंकि बहुत भीड़ होने की वजह से गर्मी बढ़ गई रहिस हे। तो यहाँ एसी लगाए रहिस हे। और ये मछली देखो, कितना सुंदर से है, बड़े ही मछली है, बहुत बड़े हैं। तो चलो, मैं यहाँ से वीडियो बनाना स्टार्ट करे हूँ और यहाँ पे बहुत ज़्यादा भीड़ है, तो हमन आगे चलथन आगे की तरफ, ताकि मैं आप मन ला वीडियो पूरा दिखला सकूँ। और यहाँ से स्टार्ट होके देखो, यहाँ पर फोटो वोटो बहुत खिंचात रही, सब हमन मछली देख चुके हैं, आप मन ला भी मछली दिखला चुके हैं। अब हमर बाहर निकले के टाइम हो चुके है और मोर तो बाहर निकले के मन नहीं करत रहिस हे। वैसे तो मैं हा फिर मोला अंदर जाए के मन होथे, क्योंकि मोर वीडियो पूरा कंप्लीट नहीं बना पाए भीड़ की वजह से। तो मोर जाए के मन नहीं होत रहिस हे, अंदर जाओं का, अंदर जाओं का करके, तो मैं नहीं जा पाऊँ, मैं बाहर निकल चुकी रही यहाँ से। यहाँ निकले के बाद यहाँ सब फोटो वोटो खिंचात रहिस हे, तो मैं भी खिंचाहूँ एक दो फोटो यहाँ से ले हूँ, क्योंकि यहाँ पे बहुत आदमी फोटो खिंचात रहिस हे, सब वीडियो बनाना, फोटो खिंचाना, सब यहाँ पे करत रहिस हे। तो मैं भी फोटो खिंचाहूँ। और यहाँ पे बच्चे मन के झूला उला, बड़े मन के झूला, बहुत सुंदर सुंदर से झूला लगे, आसमान झूला, नाव झूला। और यहाँ से मैं मछली जो देखे बर गे रहे हूँ ना, यहाँ से मैं अंदर निकले, वहाँ से निकले हूँ पीछे से। और यहाँ बहुत ज़्यादा भीड़ रहिस ना, संडे के दिन रहिस, इस वजह से। तो अभी हमन चलत हन घर, क्योंकि मोला आए हो गे रहिस हे 6 से 10, तो 10 बजे मैं यहाँ से निकले हूँ, घर जाए के इंतजाम। और आप मन ला